यार, ये मुंह फुलाई बैठी रहोगी के? और के करूं, बता मन्ने। यो पार्क तो मन्ने भी दिखे था। एक हफ्ता हो लिया तेरे ती न्यू कहंदी ने, किते बाहर घुमा ल्या, किते बाहर घुमा ल्या, और तू इस पार्क में लेके आया है। यार, सिचुएशन समझण की तू भी तो कोशिश करे। मेरे समझ में आवे है अच्छी ढाला, के सिचुएशन है, के चाल रही है। पहले मैं कह दिया करदी ना कि मेरा फिल्म देखण ने जी कर रहा है। असल में कहने की तो जरूरत ही ना पड़या करती, बिना कहे ले जाया करता। और इब मेरे अरमानां का गला घोटण लाग रहा है तू। यार, उस टाइम आप ही पढ़या करदे, our new था, चाचा होर रुपये दे दिया करदे किमे काम चलाण ने, इब वो भी ना देंदे। इब मन्ने मेरा करके खुद ही ना खाणा पड़े है, इब नौकरी है कोनी, तो इतनी तो तू भी समझ सके है। फिर नौकरी करेगा कदे? मेरी मति मारी जा रही थी जो मैंने तेरे तै ब्याह कर लिया, मैं कुछ भी ना देख्या। उस दिन तो बड़ा न्यू कह था, मेरा कोठी सै, मेरा गाड़ी सै, मेरा फलाण धकड़, और मन्ने कुछ भी ना सोच्या, बस तेरे प्यार में आंधी होगी। न्यू तो ना देख्या ना, इस प्यार प्यार के सहारे के खाया जा है। यार, मैं भी तेरी समझूं, जो फीलिंग होण लाग रही तेरे मन में, जो चालण लाग रहा है, लेकिन तू एक बात मान ले मेरी, तू ना दो चार दिन थारे घरां जा आ, इतने मैं कोई नौकरी देख लूंगा। क्यों, घर के कद तक राखेंगे मन्ने? और क्यों जाऊं मैं घरां? उस दिन तो तू बड़ा न्यू कहा करदा, आज सब कुछ छोड़ के ने, और तू यो मत भूलै, मन्ने लव मैरिज कर राखी है तेरे गेला। और लव मैरिज करण का मतलब यो कोनी होंदा कि अपनी लुगाई ने तू लाली, लिपस्टिक, लत्ता, कपड़ा सब क्याहें तै तरसाए जावे, हैं? तो यार, मैं के तन्ने तरसाणा चाहूँ हूँ, न्यू तो देख ले, मेरे धोरे 1 रुपया तो है कोनी, कित तै सामान लेके दूँ, मेरे खुद के रोटियां के लाले हो रहे हैं। हाँ, ठीक है, तो न्यू कर ना, तलाक दे दे मन्ने, ले कटेगी रांद। पागलां बरगी बात कोन करया करे। पागल तो सूं ए मैं, पागल थी और जब तो यो कदम उठ गया मेरे तै। मैं आज माँ बाप के सामने न्यू भी कहने की कोन्या, अक मेरे गेले यो न्यू कर रहा है। न्यू कहेंगे, अपनी पसंद तै ब्याह करया था, भुगत। यार मंजू, मैं तेरी तकलीफ ने समझण लाग रहा। के समझा, रहण दे बस, समझण लाग रहा, समझण लाग रहा, बस एक के बात सुणन लाग रही। 4 महीने हो लिए तन्ने ये बात कहंदे ने, हैं? वो कोठी दिखा दी मेरे ती, जुण सी में रहा करता, वे ढोबरे बाहर बकावैं थे। जब तन्ने नू ना कही कि या कोठी मेरे नाम सै, उस दिन तो बहुत बड़ी बड़ी बात मारै था तू। वो बड़ी बड़ी बात मन्ने तेरे खातर ही मारी थी। मैं तन्ने दिल तै चाह्या करदा, अर इब्बी भी चाहूँ हूँ। मैं न्यू ना चाहूँ था कि तेरे तै मैं न्यू बताऊंगा कि मेरा माँ बाबू कोनी, मेरा खुद का घर कोनी, तू मन्ने छोड़ के नहीं चली जांदी। हाँ, तो फिर तन्ने भी तो देखना था नहीं, प्यार करूँ तो इसका मतलब प्यार का रिश्ता झूठ पे थोड़ी ना टिक्या होया करे। देख, मेरा भी मकसद कोन था तेरी आत्मा दुखाने का, पर मैं के करूँ यार? देखिए, मेरे सूट तो ही पाटे पड़े हैं, देखिए, इनका भी टाका लाण ती एक सुई भी कोनी घर ने। तो स्याणी, सहज सहज सारे काम होंगे। कद होंगे सहज सहज काम? बात बात तै पेट ना भरया करे। तू भगवान पे भरोसा रख और मेरे पे भी रख। रख राख्या भरोसा। काम ढूंढ लूंगा और फिर तेरे सारे शौक पुगाऊंगा। देख, तू पहली मन्ने कह्या भी तो करदी, तेरे सुख दुख में गेल रहूंगी। हाँ, फिर गेल रहूंगी। तू तो है ना, खावे है और सो जावे है। किते नौकरी की ट्राई करेगा, जब तो मिलेगी ना। न्यू बता, प्राइवेट तो करदा कोनी, सरकारी तन्ने मिले कोन्या, के करेगा और? प्राइवेट में किमे आंदा तो कोनी, 10,000 सारे देवे हैं आजकल। 10,000 तो नू लगा ले, माड़ा तै माड़ा रेंट ही पड़ जा है। कम 1 रुपया भी कोन लेंदा तू महीने का, 10,000 तो बहुत हो जावे हैं। 10,000 कमाण की कोशिश तो कर तू ना। फिर नवाबजादे के तो ख्वाब घणे बड़े बड़े है ना, जो मेरे ती ख्वाब दिखाए थे, वे ख्वाब आज ती पाल रहा मन में। बस चाल गया काम, रवा छात भी टपके है, उसमें भी ढंग से नू कोन्या, बूंदा का यो मौसम करे है ना राम जी, नू कटर कटर कालजा करे है, कदे सारा सामान भीज जा ना। देखी भी इसका मुंह, जितना बेचारा बना है ना, इतना बेचारा सै कोन्या तू। अर मैं तन्ने सच्ची बात बताऊं हूँ, चाहे तो नौकरी टोह ले, ना मैं अपने घर ने चली जाऊंगी, रीसी चली जाऊंगी, बाहर काम नहीं, मेरी शकल देखण ने भी तरसेगा। टोह लूंगा तो मन्ने छोड़ के ना जाओ, तेरे बिना इस दुनिया में मेरा कोई कोनी। बता, माँ बाप तो पहले ही छोड़ के चल गए थे, एक आस मन्ने तेरे तै लगाई थी, तू भी ये बावली बावली बात करण लागी। मैं बावली बात ना करती, ठीक है, जो वादे करे थे ना तन्ने, उन्ने निभा तू। मैं के नाटण लाग रहा हूँ, सारे वादे निभाऊंगा, लेकिन कोई रुपया तो हाथ में निभावेगा तो जब ना, जब बूढ़ा हो जावेगा, जब ये वादे निभाएंगे। पहला कड़े, पहला तो कोई जिम्मेवारी ए कोन्या तेरी। आप तो बारणे भरया होवे पेट, लुगाई भूखी भाणी बैठी रहो घर ने। हाँ, बारणे कुण सा दिन भरया? जब तई तू रोटी ना खाओ ना, उस टाइम तई मैं रोटी भी कोन खांदा। हाँ, तेरे गेले खाऊंगा कि। इतनी तो झूठ ना बोले लुगाई। सही है, इस प्यार प्यार ते है ना पेट ना भरे, ठीक है, काम करना पड़ेगा। काम करूंगा, करूंगा, रोज के ये काम है। मैं एक एक चीज ने तरसण लाग रही हूँ। मखा ले किते आज तो इतनी राजी हो रही थी मैं, तने नु कही थी एतवार ने पक्का लेके चालूंगा। आज यो एतवार आया तो इस पार्क में लेके बिठा दी तने मैं। मन्ने नहीं बात करनी बस तेरे ते। मन्ने बात करी थी उस सुनील, छोड़ दे बस। यार दोस्त है वो मेरा, न्यू बोला रपिये दे दूंगा 4-1 हजार। इब टाइम पे वो नाट गया, इब मैं के करदा? मैं के तेरा मन दुखी करके राजी हूँ, मेरी भी मजबूरी। एक बार जाओ रे, होके जाओगा के? हाँ। इस बेल का मुंह न ऊपरा न करया था, फेर तले न पड़ गया है। हैं? ऊपरा न चढ़ान की हो गया? के करण लाग रही माँ? आए मंजू, नु कहूं थी, ये बेल कई बार मन्ने लपेट ली, फेर तले न आ जा जोर सा करके ना। हाँ, या तने काल भी लपेटी थी, आज फिर नीचे पड़ गई थी। अरे एक मंजू न्यू कहूं थी। इसके रस्सी रस्सी बांध के फिर टांग दे माँ, फिर तो हो जाओगी। रस्सी का बांध दी, इतना लत्ते टांगे ना, जब जरूरत तने गेरी होगी। हाँ, हो सके है माँ, आंधी भी तो आई थी ना। पड़ गई होगी। अच्छा, मैं नु कहूं थी, के सब्जी बनानी है? हाँ, सब्जी। मंजू ना तो मन्ने आलू स्वाद लागते। बेरा है माँ, तेरे तो आलू दिखते तो तेरे माथे में तोड़ी पड़ जाए है। हाँ, ना मन्ने बड़ी बुड़ी, ना मन्ने घिया। करां तो करां के? तो वो दाल बनवाओगी क्या, चटनी बनवाओगी? मन्ने तो तेरा बेरा है माँ। फिर आज उनकी छुट्टी है, तो फिर आलू उल्लू बनाने पड़ेंगे माँ। फिर मैं सोची पूछ आऊं थारे पे। तो लाल मिर्च रगड़ी उड़ी स्वाद लागे है, घी के लवा खा लेंगे, रिस भी खा ले है। अक तेरा जी साग करण न करे है? ना, मैं तो उन्ने खातर कहूँ थी माँ। आ तो लाल मिर्च रगड़ ले सुथरी, लहसुन गिर के, लासी गिर के। पक्की बेरा था, मैं लहसुन छोल के आई हूँ एक कटोरी भर के, मैं। हाँ। पक्का चटनी की कहेगी। हाँ, अरे हरीश घरा के करे है वो? सुत्या पड़्या है। ए, मंजू ठा दिया करे, घणा सोना अच्छा कोनी हुंदा। बताओ के बडेरा हो रहा, उठ बलग सोवा वो। माँ, छुट्टी वाले दिन थामने बेरा बखत तक कदे उठे ही कोनी, 11-12 बजे तक उठेंगे, फिर रोटियां का टाइम हो जाएगा। वो तेरे बाबू बाहर जा रहा, जा उसने न्यू बेरा पटिया ने सुत्या पड़्या है, सो तो मन्ने सुनाओगा और सो उसने सुनाओगा। उनका तो पहले तो जगा दूंगी मैं। हाँ, घर आ रहो, एक आधा और काम करा ले। वो उसका पैन कार्ड में उधर नु का था मेरा नाम खराब हो रहा, के हो रहा है, वो हाँ। करा लेंदा, ठीक है। मेरा भी आधार कार्ड लेके जाना था, फिर मैंने कह दी थी सवेरे पहले, फिर कोनी मान्या। तम दोनों ही बिक जियो, न्यू कर, उसने ठा दे, वो नहा नू लेगा, और तू मिर्च रगड़ ले, रोटी बना ले, खा खू के नर फिर बिक जियो। ठीक से माँ। डांगरा का तो कर आई होगी। डांगरा का तो कर आई माँ, घणी देर हो गई। थम कित जा रहे थे? मैं तो ओड़े थी, बतेरी दूर है। अर नु होती, आ तो मिसी रोटी पो ले, लहसुन की मिर्च अर लासी गेल जमा स्वाद लागे। माँ, मिसी रोटी तो बना दूंगी, फिर मेरे बाबू आंदे नु कहोगा, साग कोन बनाया, रोज की रोज ये चटनी घोल के बैठ जाओ हो। ए, तेरा बाबू ने भी कह दूंगी, एक आधा दिन तो खा ले है बारण, अर नहीं खाओगा ना, तो चूरमा कर देंगे, पर आज साग करना कोई नहीं। ठीक से माँ। हाँ। चूरमा कर देंगे ना, फिर तो राजी होए जाओ। और खा लेगा, दूध ताता कर देंगे। ले, मेरे बाबू आए गए। यार, दूध ताता करने लाग रही है, दूध ताता तो राम ने कर दिया ना। सारे नाके डोले एक सार कर रखे, घणा उजाड़ कर दिया राम ने तो। आई रूठ तो मैं इतना बरस गया। और के? गाम में तो इतना मी कोन था। गाम में भी है, पूरा बेरा कोन लागता पक्का पे। नालिया में चला गया पानी। हाय माँ, मैं बारी काढण गई थी, वो अड़ंगा सा सामरण ने इतनी इतनी घाघ हो रही थी गोड्डा ते की। कसूता है बरस्या राम तो। के को थे? दूध तो न्यू करूंगी, या बहू ने बोली कि साग बना ले, मैं न्यू कहूं लाल मिर्च रगड़ ले और मिसी रोटी पो ले, या न्यू कह मेरा बाबू खावे कोनी साग बिना। तू तो मिसी रोटियां भी रहने दे, साग ने भी रहने दे, तू तो दलिया बना ले। ला। ठीक है। ले, कोई गा रोली की, कोई गा दवाई, तन्ने दलिया की पड़ी है, मन्ने दलिया स्वाद को लाग, मन्ने कदे भी कोनी खाया। ले, मैं दलिया चढ़ा दूं मेरे बाबू खातर। दलिया खिचड़ी खूब खाए से, ई पेदनी के पाए हैं तन्ने भी। खिचड़ी खाई थी, दलिया कोनी अच्छा लगदा। अरे तो घी घाल के, दूध घाल के खाइए, अच्छा क्यों ना लागे? मिसी रोटी कितनी स्वाद लागे है, उन पर धर दूंगी घी। हैं, लासी ले तो लासी ले ली, नहीं दूध की बात हो रही थी, मैं दूध ताता कर दूंगी, पर तन्ने खाएड़ा दलिया क्या नहीं माल भावत। हाँ, इब तन्ने दलिया अच्छा क्यों लगा था? तू अंग्रेजी खाने खाण लागी नी बे, और इस तेरे खाने के चक्कर में ना, तू तेरे स्वाद के चक्कर में मेरा और खाना छुटवाने लाग रही है। मैं कड़िए नी अंग्रेजी खाने खांदी, यो ए खाऊं हूँ। इब या बहू मड़ी सब्जी बढ़िया बना दे है, रोटी बढ़िया बना दे है, तो स्वाद सा आ रहा है। तिम्मन साग तो तू सब्जी खाण लागी, हैं? खिचड़ी दलिए तै तू रोटियां पा गई, कदे मिसी रोटी पावे है। कड़ा तेरी माँ याद दुआ थी, तिम्मन, तिम्मन वा करया करती। हाँ। बोले तो नाम तो भी कल्याण थी, सब भाई की सुन ले। कितना तिम्मना बोल्या तारे, और सारी उम्र तमने तिम्मना बना बना खा, कितना सब्जा बन्या तारे। मेरी बात सुन ले। मेरा हमने अच्छी डाल है। दलिया बनेगा ना, तो तेरा जोगा बनेगा। ठीक से? तन्ने दलिया बना देंगे। मेरा जोगा बना दे, और पानी ताता हो रहा है। पानी ताता तो बेरा नहीं, लाना पड़ेगा। पाणी ताता लगा ना सै तो कर दे, अर मेरा वो धोळा कुर्ता ल्या दे, अर वा धोती ल्या दे, नहाऊंगा। किन्ने जाओगा, सिंगर कने? अरे ना, किते जा तो नहावे नहीं आदमी। के बेरा नएड़ा धोती अर कुर्ते वो मांगे, ज्यां तै कहूँ घरां तो पुराणे भी पहर ले। काल भी कोनी नहाया, काल राम बरसण लाग्या नहाण का टेम, फेर टाल होगी। आज इब खेत में हांड कै आया सूं, एक उड़े 2 कोस ताईं कादा छड़ कै आया हूँ, इब नहाऊंगा, गात का पसीना आ रहा है, फेर आराम तै सोऊंगा बैठक में। पसीने सुखा लिए, इतना ताता पाणी हो जाएगा, फेर नहा लिए, फेर कहंदा है, दिखा, मेरे तो सर्द गर्म होगे भाई बाळको, दवाई ले आऊं। हाँ। हाँ। बड़ी दवाई ले, जा, ताता पाणी घाल दे साइड तै सी, और बहू नै कह दे दलिया बणा दे, ना तू धरया जा। मैं बणाऊंगी दलिया, बहू नै कोन दलिया बणाणा आवै? काम तो तू करेगी सारे। सिखा गी थी। हाँ। इसके काम कर दो, के तगाजा में आवे है। पहली तो ये आज घड़िए मंजवाऊंगी इसके, जमाए काई लाग का मुंडे हो रहे, दलिया इधर क्यों, फिर रिंगेगा नहीं। खड़े हो लो, तो 11 बज रहे हैं। बाबू आण आळा हो रहा है, फिर रोले भी करेगा। बाबू का तो काम सै रोले करण का, कौन सा दिन इसा जा जिस दिन रोले नहीं करता। हे भगवान, बेफालतू में कोन करदा तो, थाम ए काम में इसे करो हो। बताइए, कोई टेम सै कितने बजे तक सोण का? के काम कर दिया? बटोड़ा फूक्या किसे का? नींद आगी तो सो गया, बता। ठीक करया। इसे करूँ हूँ मैं। और उस आधार कार्ड खातर जाणा था CHC पे, चले गए? किस टाइम जाओगे? 3 बजे बंद हो जाएंगे CHC वाले सेंटर। 4 बजे चक्कर काट लिए, ठीक है, कामचोर हो रहे हैं। कुआं दोनों का दौड़ा रेड क्रॉस में जाके ठीक होगा, हैं? इब ना करा तो मेरे बस की बात कोनी। पीसे दे के 50 रुपये उनने कर देंगे, करेंगे तो ठीक है। मेरे बस की बात सै सारी, थारा तो है ही कोनी किमे। तेरे बस का कोनी किमे भी, देखियो मखौड़ कुकर हांडै है, तो पोछा ढंग तै मार लिया कर। सवेरे मारा था 5 बजे, अर इब टेम के हो रहा है दोबारा मारण आळा? इब काम करके मारूंगी सांझ आळा। अरे ओ अनपढ़ गवार, मैं तन्ने कोनी कहंदा तन्ने मारया कोनी पोछा, लेकिन मैं तो या बात कहूँ हूँ, पोछा मारण जिब उसमें फिनाइल फुनाइल किमे माँ के दवाई गेर लिया कर। सच्ची, फिनाइल तो खत्म हो रहा था, बाजार में तै घर का सामान ले आओ ना, जद ल्या दियो बोतल मन्ने कट्ठी। ल्या दूंगा। और मैं न्यू कहूँ थी, मन्ने भी ले चालियो बाजार में, शॉपिंग शॉपिंग कर आऊंगी। कितने दिन हो गए, 6 महीने हो गए पूरे बाजार में ले जाए ना, सारा सामान खत्म हो रहा है मेरा। देख, के स्वाद मुँह करे, शॉपिंग करवा ल्याओ, देसी घोड़ी पर भी आ चाल। शॉपिंग का लग गया तन्ने बेरा, सिमवाए थे दो सूट पछली गेड़ी। बस, आगे पीछे वे दो सूटां ने गिणा दे हैं। 5 महीने हो गए उन दो सूटां ने, घस गए वे, पाट गए, एक काने भी कर दिए मन्ने। इब नए दुआ के ल्याओगे कि नहीं? 5-6 महीने घणे हो गए हैं। या लोअर टी शर्ट देख, 1.75 साल हो गए, सारी हाण ए पहरे रहूं हूँ। किते गाम में जाणा हो ना, जो लत्ते ब्याह में सिमवाए थे, जिब मैं पहर के जा हूँ, घर बसाणा सीख ले। तो आदमियां के चाल जाया करे हैं, लुगाइयां के तो बेरा है रोज की रोज नए सूट सिमवावे है। वा सुरते की बहू बेरा है काल ए चार सूट ल्याई है, इतने सुथरे सुथरे गजब गजब के, 2000 तै ऊपर ऊपर के थे। अर इब सिमाई ने भी दे आई, कितनी सुथरी लागेगी वा गली में चालती। अर मैं इन्ने पाटे परड़्यां में हांडे जाऊं सूं। सुथरे गुण होया कर आदमी के, लक्षण होया करे। तो मेरे गुणां में होया करे। मन्ने इसे के कर्म कर दिए, अच्छे कर्म करती होगी, सारा थारा घर का काम करण लाग रही। मैं तो न्यू सोचूं, थारी बेबे सुखी पा रही है लव मैरिज करके, देख कितनी तो रोज की रोज शॉपिंग करे जावे है, रोज बेरा है, कदे मॉल में जागी, कदे डीमार्ट में जागी, कदे पार्क में जागी, रोज तो घुमा के ल्यावे है, बटेऊ कच्चे काट रही है जमा सच में। और मेरे तो कर्म फूट गए, मन्ने तो तू गली में भी को लिकड़न दे ने। किमे घणी जबानी लाग गई, अरे मारूंगा बड़ा हाथ का। री सै बेबे काचे काट रही, तन्ने काचे काटण का बेरा पट गया है। के बेहुदा सवाल है यो? ऊपर कटा रहो काचे। वाह, एक कहवत थी भाभी, मेरे तो मौज हो रही, काचे कट रहे हैं तेरा। ए, है साहब, बोलने का लक्षण शायद कर दिया दिमाग खराब। मन्ने भी के कर दिया? मैं भी नहा लूं, मैं भी चलूं बाजार में। माँ कहवै थी, बोली दोनों जने चल जियो। किते कोन जाणा, ठीक है, घरां पड़ी रह। वो कोटा में तै गेहूं ल्याया था ना, पीसणा कर ले उनका। उनका पीसणा कर भी दिया मन्ने। तो फिर और के, काम मुक गे सारे घर के? ठीक सै, थामने लेके कोन जाणी मैं, दिखे मन्ने घर के काम ए करणा है, कर लूंगी मैं आप। पहले रोटी खाओगे, पाणी घाल दूं? किमे करो वो कर ले तू। ठीक सै, तो पाणी घाल लूं, नहा के फिर खा लियो रोटी। बेहूदे बेहूदे जिकरे करेगी। सका ढल गई बात इसने। काचे कट रे सै, बेबे लव मैरिज कर ली, तेरी भी करवाऊंगा लव मैरिज, डट जा। अरे ओ, हाँ। लव मैरिज की दीवानी। क्या हो गया? यो पाणी का गिलास दिखाण खातर ल्याई थी के मन्ने? मैं सोचे पी लिया होगा। लो। तेरी सोच ने बदल ले, फालतू की बात सोचे तू। काम में ध्यान दे लिया करे। थामे तो थोड़े सुत्ते थे ना, तो ये शांति थी घर में। उठदे बखेड़ा खड़ा कर राख्या है, सारा घर की छात हला दी, देखियो, ऊंचे ऊंचे बोल के। शांत। मजाक करूं हूँ, मैंने वो गैस भी कोन चालता, उसको देखियो के हो रहा है। मजाक का रहने दिया कर, मजाक करूं, साली कोन तेरी मैं, ना तू मेरा जीजा। इतना सीरियस आदमी मन्ने ही मिलना था के? लो, दे दो इबे। अच्छी लुगाई, अच्छे काम करेगी, पूरा गिलास भी पानी का नहीं भर के लाई। मैं पी गई थी आधा रास्ता में, फिर वो थामने उल्टी बोली तो मैं नुक्का का नू ले आई। ल्या और ल्या दूंगी, क्यों दीद्या ना काढो हो। एक बात है। हाँ। मन्ने तो पागल मान रही है तू। क्यों? हैं? मैं तन्ने समझाण लाग रहा हूँ, अर तू ही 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 दांदरे पाड़न लाग रही है, कौन सा तुक सै यो? कितनी मजाकण लुगाई आ रही, ना तो जड़ जड़ कर देगा थारा घर। सारी समझूं मैं थारी बातां ने, एक भी तले कोन पड़न देओ। ल्याओ, दे दो गिलास, फिर आड़े फैला दोगे पानी, पोछा मारना पड़ेगा मन्ने। समझ दियो ना, तन्ने सांस भी कोनी आवे। ठीक सै, तो आज के बाद में नुए रह लूं मैं फिर। अरे, लेगी तो नो। लो, कपड़ा का प्रेस भी कर दूंगी, फिर नु कहोगे प्रेस कोनी हो रही। रात में तो मन्ने जल्दी नींद आ गई थी, प्रेस कोन करण पाई। किते कोन तन्ने जल्दी नींद आंदी। ठीक है, सारी रात फोन चलावे सै। हे भगवान, रिचार्ज कर रखा है, 2 दिन हो गए रिचार्ज खत्म होए ने। 2 दिन में तेरा दूध सूख गया रिचार्ज का। मैं महीने महीने कोनी करूं, हैं? मांग मांग के फोन कर लिए जाऊं। ठीक। तेरा 2 दिन भारी होगी। नहा लो जाके। ऐब लग गया फोन वाला तेरा, मन लग गया। मेरा तो किम्मे को ऐब लाग रहा ना। देख, किसा लग गया यो घर तने। धेला का भी कोन्या, किसा लग गया। लुपाई इसका हो री ना, पुताई इसका हो री ना, हैं? तो एक बार काम चला ले, आगे ले लेंगे बढ़िया। तेरी हर बार की ये बात सै। मैं साची बताऊं हूँ, मन्ने तेरा रहना है कोनी। पागल बरगी बात ना करे तू। पागल तो मैं हो गई थी, पर ये मैं साची बात कहूँ हूँ, तलाक के कागज तेरे घर ना आ जाएंगे। यार, न्यू ना करे तू, तू चली गई तो मैं किसके सहारा लागूंगा? तेरे बिना कोई कोन मेरा। मेरी ओर तो चाहे किसे का सहारा लाग। ना, तू छोड़ दे। अगर पसंद कोन तो दूसरा ले लेंगे, मत जावे। मन्ने रहना है नी ना। यार, मेरे कन भी तो देख ले, मन्ने तेरे प्यार में के ना करया, मान जा यार, ना जाओ मन्ने छोड़ के। किमे करया है तो कोनी इस प्यार में, जो झूठे वादे करे थे ना, वे सारे फ्रॉड थे तेरे। यार, तन्ने बेरा, तेरे माँ बाबू तन्ने घरां भी नहीं बड़न दे, कित जाओगी तू? जाऊंगी क्या तो कोनी। अरे मेरा बाबू इसा कट्टर कोन्या कि मैं न्यू कह दूंगी, अब बाबू गलती होगी मेरे तै, मन्ने माफ कर दे, तो मेरा बाबू मन्ने माफ कर देगा। मैं तेरे प्यार में अंधी होगी थी, जो मन्ने अपने माँ बाप की इज्जत भी कोन देखी। अरे देखिए, जित म्हारे घर के कहोगे ना, मैं उनकी मर्जी तै ब्याह कर लूंगी, पर तेरे कन तो मैं भूल के भी नहीं लखाऊंगी। छोड़ दे मन्ने। मत जा। यार। एक बात बता, वो कसमें, वो वादे कड़े गए जो तन्ने करे? मन्ने कोई वादे कोन करे, ठीक है? सारे झूठे थे, तन्ने झूठ बोली मेरे आगे, मेरा बैग छोड़ दे। मत जा, मत जा। मेरा बैग छोड़ दे। मंजू यार, तेरे पैर पकड़ूं, मत जा। पैर पकड़े का कोई फायदा कोनी है। अगर मेरे तै कोई गलती होगी हो, मैं हाथ जोड़ के माफी मांगू। गलती कोनी हुई, गलत हो रहा, पूरा गलत था। और इसने क्यूकरे भी नहीं सुधार सकता तू? मैं सुधारने की पूरी पूरी कोशिश करूंगा, बस तू मन्ने छोड़ के ना जा। अच्छा, ये आंसू भी है ना, मन्ने तेरे झूठे लागण लागे। और खबरदार है, जब म्हारे घर आण की कोशिश भी करी तो, जाणे है ना मेरा बाबू ना काट देगा, काचे रो खा जाएगा तन्ने। कदे फिर न्यू कहो ना, एक प्यार करया था, मरवा दिया। ठीक है यार, मन्ने भरी भराई थाली को ठोकर मार दी। तो मेरे घर के ना सरकारी नौकरी वाले का ब्याह होते, मन्ने घटिया आदमी। मंजू, कड़े गया वो प्यार तेरा? तू न्यू कहा करदी, तू जोड़े राखेगा मैं ओड़े रह लूंगी। मन्ने के कमी छोड़ी थी? भगवान ने मेरी किस्मत इसी लिख राखी है। पहली तो मेरे माँ बाप खोस लिए और रही खुशी, एक छोटी सी खुशी मिली थी जो तेरे रूप में, आज तू भी जांदी रही। राजन है, चालां घेर में, जाके चाट सड़ावांगे, सीली होगी, फिर वो डांगर भी लीलने सै। बाबू, बाबू। हाय। कित आण पड़ी तू आफत है? बाबू, न्यू क्यां तै बोला है? तन्ने आज बाबू दिख गया, हैं? तू आज बाबू खवै बहुत लाग ली। बाबू तो दादी होगी तागला ने, छक लिए होंगे तो तेरे तै। बाबू, के कहण लाग रहा तू? सही कहण लाग रहा हूँ। कम तै कम आई की लिहाज राख लेंदा, सिर पै हाथ धर देंदा। तेरा बाबू भी गया था तेरे तै हाथ जोड़न, दे पगड़ी तेरे पायां में टेकण। उस दिन तन्ने अपने बाबू की लाज राखी थी, हैं? राखी थी के? तन्ने अपने बाबू की पगड़ी कानी एक बार भी देखा था? जो बाबू आ तेरा आईडी का सर पर हाथ टेक दे। देखा था बाबू, मन्ने न्यू बेरा था, मेरे बाबू मन्ने नाटै कोन्या। बता ना बाबू, जब ती बहुत देर हो ली थी, मैंने ब्याह कर लिया था कोर्ट में, के करती फिर मैं? क्यों करया? हम मर गए थे? अपनी बेटी का इतनी बढ़िया घर देख के ढंग तै ब्याह करदे, कदे ना दाब रहंदी, आज आई ना अगली डिडन दी, जब अगला ने लात मारी है। लात कोनी मारी बाबू, घर तो जमा बढ़िया है और बढ़िया है वो है, बढ़िया तो नौकरी करे बाबू, 70,000 रुपये ले महीने के। अर बाबू खाट तै तले पां नी टेकण देंदा। फिर ई बुरा क्यों रोण आई है? बाबू, हमने रोण आई है के? बाबू, याद आवे थी मन्ने थारी, इब न्यू बता घर तै क्यूकर सार ल्यूं मैं? म्हारी याद? अर तन्ने झूठे आंसू बहावण लाग रही है। बाबू, तन्ने झूठे लागे? तन्ने अपनी बेटी पर विश्वास कोन्या के? विश्वास? विश्वास तो मन्ने अपनी बेटी पे इतना था, गाम में रुक्के मारया करता, अक मेरी बेटी एक दिन मेरा नाम रोशन करेगी, और वो इसा नाम रोशन करया, अक तेरा बाप बाहर गाल में भी नहीं लिकड़ सके। फिर बाबू, मैं कहूँ तो थी, तम देख लो, एक बार देख लो छोरे ने, तमने के मेरी बात मानी? इब न्यू बता, थारी बेटी के किमे गलत थोड़ी ना करेगी। और मन्ने किमे अच्छा लग गया, उनका घर बार देख्या, जब तो मन्ने थारे आगे बताई थी, बाबू एक बार बात करके देख लो। फिर इब रही क्यों ना? इब बाबू के घर में क्यों आई सै? क्या था बाबू, जब हमारी मान ली मैं? हमने तो, मेरा इस घर में कोई सिर साझा कोन्या के? तन्ने मान ली थी ना, उस तो हमने भी मान लिए थे। ठीक सै बाबू, कोई बात ना। आज पाछा मैं भी इस घर में ना आऊं, किते कुआ जोहड़े देख लूंगी। बैठ जा। तेरी माँ तै तो मिल ली भाई हुई। माँ तो औलाद तो कुपात्र हो जाए, माँ बाप तै ना होया जांदा। सोच के तो न्यू आई थी, 10-12 दिन रुक के आऊंगी। मेरे माँ बापू का गुस्सा ठंडा हो गया होगा, पर मन्ने के बेरा आड़े तो जहर भरया पड़ा है सारा के मन में। जहर तो कोनी भरया बावली, और जहर भरया भी है, पर के करां, औलाद का आगे माँ बाप हार जाए, और वो हार रहे हम। तू इसी निर्भाग औलाद म्हारा जामगी। निर्भाग कोनी बाबू, मन्ने कोई ऐसा काम कोनी करया। और थारा जमाई तो लाखां में एक सै। ना, अपनी बेटी की बात तो मान ले तू कम से कम है। लाडो, बात तो तेरी सारी मान ल्यूं, हैं? हम के अपनी बेटी ने दूर कर कर राजी थे? बाबू, मजबूरी थी। म्हारा भी जी तरसै तेरे तै मिलण खातर, पर दुनिया की नजरां में के कहवां, किसने कहवां? गलती होगी बाबू, मन्ने मार दे जान तै, और के करेगा? हैं? सुणे के? कोई ना लाडो, बावली, ये बाकी, ये तड़प्या तो हम भी हैं तेरे खातर, हैं? बाबू, मेरे नू होगी थी, अक मेरा बाबू देखेगा तो के बेरा किसा घर बार देखेगा, किसे माणस होंगे। अर बाबू देख्या बाळा था। तन्ने इतनी तावळ मचा दी लाडो, म्हारे तो सोचण का इतना टेम भी नहीं दिया, इतना टेम। बाबू, इब सोच लियो फिर, मैं 10 दिन रुक के जाऊंगी। मन्ने थारे तीळ तागे की क्याहें की जरूरत कोन्या। माँ, माँ। आज माँ दिख कितने? हाँ? माँ, इब तू भी न्यू कहेगी के मेरे बाबू ने बतेरी सुणा ली मेरे तै। हैं? और कहण तो लाग रही, जे डांटोगे तो डट जाऊंगी, ना तो देख उस घर में कमी ना है क्याहें की भी, चार चार तो नौकर काम करे हैं आगे आगे, चली जाऊंगी मैं। अब कमी तो कोनी कहंदे, हैं? मंजू। म्हारे में कौन सी कमी थी जो तन्ने हमें कोनी समझे और तू उदन छोड़ के भागी थी? माँ, मन्ने फिर बात तो करी थी ना, तमने एक बार भी जरूरी नहीं समझा के छोरे तै मिल ल्यां, देख ल्यां, भाळ ल्यां। हाय। पूरा गली का काम सै। की पूरा गाम में चौधर थी। माँ, चौधर भाई फिर भी नहीं होएगी, जान जान सुथरी रखोगे तो कोई किमे ना बोल सकता। तो मुंह बंद करनी हो तो अक जीणा म्हारी छोरी ने उस गेल्या, तो हमने नहीं। लाडो, ना तू मर सकदी और ना हम। देख, जो इज्जत चली गई ना, वो उल्टी कोनी आ सकती, पर तू आई ने सर माथे। बाबू, हम तो फिर भी आ रहे। बाबू, अपनी जात का सै, पर ना गोत रलता। इब नू बता, मैं अपनी मर्जी तै अपनी जिंदगी में नहीं जी सकती के? बेटी, जी सके है, फिर थोड़ी बहुत माँ बाप तै भी सलाह होया करे। हाय, हमने जामी पाली पड़ोसी, म्हारा जमा भी हक कोनी बना था के तेरे बारे में सोचण का? माँ, गलती मेरी ए सै, जो उनके नाटते नाटते मैं इस घर में चली आई। कती नाटे थे मन्ने, जो तू मांगेगी ना आड़े ल्या दूंगा, पर माँ बाप का प्रेम इसा है, कोन्या छूटा मेरे तै। ए लाडो, म्हारे तै भी कोनी छूटदी, अर वो गाल के सारे क्यों बोलण लाग रही है? भीतर ले जा छोरी ने, उड़ै कर ले बात। याद ना आई हो म्हारे। जा, भीतर चली जा। मैं जाऊं और भैंसां ने नीरूंगा। जा, कर ले बात, कोई ना। माँ बाप तो फिर भी औलाद आगै हारै है। अर आज अपनी बेटी ने देख के बाप फिर भी हार गया, फिर भी अपनाणी पड़गी। के करण लाग रही? बस जीजी, दाल छमकी है, फिर मैं सोची स्लैब सलाब और साफ कर दूंगी, लगे लग काम बन जाएगा। आए, और कुछ ना बना ले, कई दिन हो गए थे मन्ने तो दाल खांदे घर ने भी। माँ न्यू बोली उसने दाल पसंद है मंजू ने, उस खातर दाल बना दिए, गाढ़ी गाढ़ी सी। दाल बना के। हे भगवान, चीनी क्यां में धरी है? हाँ, इसमें, उसमें, इसमें। इसमें? हाँ। क्या हो गया? इतनी मिर्च ठोक्या करा, मारेगी के तू हमने? मिर्च तो बाबू और ज्यादा ही खावे, मैं तो शुरू की देखूं हूँ। थमने कम कर दी होगी भाई। ज्यादा कम है? और के? ना, ना, मेरे बाबू ने तो मिर्च वो भी ना सुहावे। बेरा कोनी, मैं तो जीजी शुरू तै तेज गेरण लाग रही हूँ, मेरे तो किसी ने बताई ही कोनी। थोड़ी मिर्च गेरा कर, घर के खाणा ढंग से खा ले। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, माँ ने तेरे खातर बादाम बुदूम मंगाए हैं, सवेरे सांझ भे के खांदे होगे थामे। खाया करती मैं। हाँ, किधर दिए? आड़े रसोई में ये रहे, डब्बा में घाल के धर दिए मैंने। मन्ने दे दिए, मैं अपने कमरे में धर लूंगी। आड़े के बेरा छित्तर डाल के मूसे हांडे घर में, के बेरा बड़ा ला दे। ना जीजी, मूसे मासे तो अपना काम ही है। मैं तो कोन खाया करूँ बादाम बुदूम। आए? हाँ। तन्ने, तू सारा दिन घर रहवे है, तू इन्हें साफ नहीं कर ले। देखिए, रसोई में बड़ते स्मैल आ इसी भूंडी। माँ देखा, न्यू ओवन लगा रखे हैं, रसोई में फिटिंग कर रखी इसी सुथरी। जीजी, घेर का काम भी हो जाए, फिर एक आधी बार खेत खात में भी जाना पड़ जाए और घर का सारा काम करना। फिर घर का काम करना पड़े तो सौंदी होगी तू सारा दिन, दिखा मन्ने, फिर सो के उठी है। ना, ना, थम सवेरे कह रहे हो, थमने दिखदी कोनी, काम में लाग रही हूँ मैं तो। इसा न्यारा काम ना होंदा घर का। अर बहू तो घर की लक्ष्मी होया करे, उसने घर सुथरा साफ सुथरा रखना चाहिए। मेरे घर में जाके देखिए कोया, एक माखी भी पा जा तो भिणकदी। कोई बात कोनी, मैं ही सफाई कर दूंगी फटाफट। हाँ, कर दिए इसने, देख। जब मेरे तो बस 1 मिनट भी रहना औखा हो रहा है, वो भी मन्ने धूल धाल पसंद ना है। और देख, मेरा खातर है ना, तू चाउमीन, वो के बोला करो ना, मैगी बना दिए, ठीक है? ठीक है जीजी। रोटी राटी ना खाऊं मैं, तन्ने कोन बेरा, फिटनेस पे ध्यान दे रखा मैंने। तो दीदी, फिटनेस तो पहले ही आपकी ठीक से, और कितना ध्यान दोगे? मैं तो न्यू कहूँ कि मैं खा पी लिया करो, मोटी हो जाओ, सुथरी लागोगे। ना, ना, मन्ने मोटा आदमी भी ना अच्छा लाग्या करे। जबे तो थारा जीजा मन्ने पतला सा टोह रखा है, तन्ने के देखा होगा? फोन में देखा था मैंने, न्यू तो देखा ही कोनी है। है ना? इब तो आंदे होगे थामने लेण ने। उसकी क्या जरूरत है? और क्या होता है, लेण ना आए ना तो मन्ने जुत्ती ना झड़काई, और तू इब्बे तो मेरे जाल की तेरी करण लागी। ना जीजी, मैं न्यू थोड़ी ना कहूँ, मैं तो न्यू कहूँ थी, इब आवेंगे ना, जब देख लूंगी मैं उनने, मैंने देखी हाँ, कोनी। हाँ, देख लिए, देख लिए। हाँ, ए? हाँ। देख, एक तो ये तन्ने चूल्हा गलत दिशा में धर रख्या, मैं उरे न रख्या करदी इस चूल्हा ने, तन्ने सब किमें बदल दिया। उरे न तो जीजी आप अपनी चलावे, अरे यो फ्रिज बाहर था, यो भीतर क्यां तै धर दिया? ये देख कितनी भीड़ी रसोई बना दी तन्ने, पाँव फेरण की जगह कोनी इस रसोई में। तो जीजी फ्रिज बाहर थोड़ी ना सुथरा लागे था, रसोई में होया करे है। हाँ, हाँ, फल फ्रूट का, साग सब्जी का सारा उरे तो काम हुआ है। कोई तू बताओगी ना हमने के सुथरा होया करे, के बुरा। हाँ, ये तो ये टिक्कड़ के तो पाथ के गेर रखी है, और ये रोटी और छोटी छोटी, कम से कम रोटी तो ढंग सर की पो लिया कर। के बात, सिखाई ना थी के किमे घरक्यां ने? तो जीजी सुथरी लागे छोटी छोटी रोटी, पतली पतली जात है। चलो बेबे। और बस देख, अपना डांगर भी तो है, डांगरा ती गेर आवां, हाँ, न्यू थोड़े ना है कि ये फिर डांगरा की रोटी पो के गेरेगी के? गैस बड़ा है, चून भेवे, पानी लागे, हैं? ठीक है जीजी, नेप नेप का गूंद लिया करूंगी। बाप आगे ना सारी चीज सिखा दियो मन्ने। हाँ, सिखा दूंगी मैं, ठीक है। और घणा बेबे मेरा दिमाग खाने की जरूरत ना से, देख, और इन कर दिए साफ सफाई है सारी, और सुथरी ढाल बर्तन जचा दिए, क्यों बाहर का आ जाता को के भूंडा लागे। ठीक है। जमा डूब रही सकती। सारी साफ सफाई कर दूंगी मैं। ये तो नखरे लिए घणे सा, आपका बेरा ना कितना का राख दी होगी। ताऊ, ओ लिकड़या। ओ दिया भाई, आ रहा है। कुकर गधे घोड़े बेचे सुत्या है? अरे क्या गधे घोड़े बेचे सुत्या हूँ। आग कस्सा चढ़ गया, और आग मिचनी सोचो था मैं घंटा सो लूंगा। मन्ने तो लागे था सुथरी सेवा हो तेरी, जदे सुत्या है। सेवा सेवा तो भाई न्यू है, ठीक से अपने हाथ में हो। देख, दाऊ सुथरी भली बहू आ रही है, सारे काम कर ले से, चिंता है कोनी। हरीश से वो अपना काम करे से, और डांगर ढोर का साथ लाग के बालक करवा दे, के मैं तेरी ताई र मैं कर द्यां काम ने। न्यू बात तो ठीक सै, हरीश कामल छोरा उनको। हरीश ठीक सै भाई। अर नहीं तो उन्नै देख ले, पाले होर नै, इसा खड़दू माच्या रह है 24 घंटे, लड़ाई होई रह, भांडे बगाई जां बड़ाबड़। अरे उनकै वा बहू जा रही थी, छोटली वा आगी? आएगी। अच्छा, पंचायत पंचूत होई के राजी खुशी आई है? पंचायत बिना क्या होता हुआ? इनका तो भाई और लफड़ा मोटा सै। तीसरे दिन ये बहू इसी आ रही है, पंचायत जोड़ दी, दोबारा ना लावां। काल शाम नै आई थी, इब आऊं था, मेरे भी वो पतीला लाग्या पां पै, बगा के मारया गाल में। भाई, इनके बारणे कर बच के टप्या करो। इसा काम हो जाता, उन तो पाड़ण नै कुत्ता बंध रख्या इननै। बस तो, अरे ये खुद ए पाड़ण नै कुत्ता है, ओहो, इन्हें कुत्ता बांधण की जरूरत है। तो बात बात का चक्कर में काम तो वो भूल गया। मेरे बाबू नै भेज्या हूँ, बोला 10 एक हजार रुपये लिए ताऊ पर। ये बता हमने 10,000 रुपये क्यां चाहगे? भैंस लेणी है, 70,000 रुपये की सै। वैसे 1500 रुपये तो सै, 2000 गाड़ी आला ले जाएगा, 10 एक तेरे पे दे कही थी। अच्छा, तो भाई 10 एक ताऊ धोरै के खड़े पां हम भाई, तड़कै परसों मिल लेंगे तो। तो तड़कै परसों कूकर, कल तो जाणा सवेरे, करार कर रखा गलत है। तड़कै तड़कै जाओगे के? हाँ। शाम ताईं बाणिए कै लेके दे दूंगा, ठीक सै? लेके दे देगा नहीं, देणे पड़ेंगे ये तो, हम तो तेरे सहारे बैठे हां। ले भाई, छोरा इसे ठाठ जमाओ है, जणू ताऊ बैंक में लाग रहा, हरी पकाड़ की दे देगा। भाई, तो म्हारे खातर तो बैंक तो फालतू सै, जमा कैशियर है तेरा मानू, कहीं नहीं यार, रुपये किल कटेंगे मैं। अरे तो ल्या दूंगा, कह दी बाणिए कै जाऊंगा, ल्या दूंगा, ना और किसे कन बूझ के ल्या दूंगा। तमने तो 10,000 रुपये तेरे बापू नै तो ल्या के दूंगा। नाट जांगा तो न्यू कहेगा, दो तीन बार मांग लिए, मांगा जितने नाट जा, म्हारे तो कदे काम में कोनी आंदा। अरे तो मैं न्यू कहूं था, खेत में कल ठीक लग रही है बैठ के? अरे किसे ठीक लाग रही सै, राम नहीं बरस्या, नाका डोला एक कर दिया, म्हारा तो भाई घणा उजाड़ हो गया। वा जीरी सै वा साफ, 2 किले जीरी के खराब हो गए, यो घणा मोटा दुख सै। म्हारा तो ठीक सै, तो पाणी काट दिया था उस टाइम हमने तो। अरे तो हमने तो पाणी काट दिया था, पाणी तो हमने भी काट रखा था। वो मींह इतना तगड़ा बरस गया, अरे वो पड़ोसी वाला किल्ला का नाका टूट गया, सारे म्हारे किल्ला में गया सारा, हमारे किल्ला का नाका भी तोड़ दिया, फिर उधर गया। कति ऊपरा तली मैच की। ऊपरा तली के उजाड़ कर दिया 2 किल्ला का। ये जमींदार की रात नै उठ के खा भाई, तो ये चोट लाग जा। मेरी ताई कित नै जा री है, दिखी कोनी, नहीं तो उन्हें बोल लिया करे। तेरी ताई भाई भीतर नै सै, काम लाग रही होगी। तन्नै भी सारे घर तै ना मिल ले ना, इतना तेरा भी तसल्ली ना होंदी छोरा। तो ताई आंदे न्यू आख रहा, छोरा आ गया ना, चाह बढ़ाओ, चाह तेरे और कही कोनी थी बात। मन्नै लागा तेरी ताई मन मानस है भी कोनी आड़ै, बाहर नै जा री लग के पावा। तड़के न्यू करै थी, एक बार इन्नन जागी, परला मोहल्ला में एक उसकी वा बायली बणा राखी सै। और बाला रही, उसे ती जांदी पाओगी, बड़े बेटी पाओगी। अरे बाला कोन जांदी मेरे भाई, मुश्किल तै पंडा छुट्या म्हारा तो। के बात? तू बाला के बैठाओ सही फिर। ये तो छोड़ दी चुगली चागली करनी उसने। हाँ, चुगली करनी छोड़ दी। राम का नाम ले, 24 घंटे न्यू मारा रटी जा। ओ भाई, माटी खाणा ऊँट अर झूठ बोलणी आदमी अर चुगली करणी आदमी कदे ना छुट्या रे ये चीज। ठीक सै, माटी खाणा ऊँट बेरा ना माटी खाण लाग जा। और तू कहा करता वो, चोर चोरी छोड़ दे, मगर चकाई ना छोड़े। जस्सू का गैल इसा लठ बजवा दिया था, माणस मर गया होंदे भाई। वो तो ठीक सै, हम समझदार थे, लिम्मी खेंच के भाई, ना तो कुणबा कहाणी करवा दी थी बाला नै तो। फिर तो चाह चू बनवावा के नहीं, अक जाऊं हमारे घर। अरे जावे क्यों, बनवाऊंगा, रुक जा। रायण भी कौन डरता ना, टेम भी करो, मैं जाऊं। कौन पींदा चाह? ले, इब चाह का रुक्का मारूंगा, तो इब यो भाज जाएगा। फिर तो कहे तो कही, फिर की पी चाह इसी, काले कर दूंगा। ठीक सै तो भाई, ओ डड गाबरुआं नै चाह घणी आच्छी भी कोनी। हाँ। दूध घी खाओ, हमने तो थारी उम्र में थी जी कदे चाह पी ने। थारी भैंस कोनी मेरी। ब्यारी सै, म्हारी क्यों नाटे थी? माँ कदे नाट गई हो। बेरा ना खोल गिरे जाओ के बाबू बेटे मार ले डांगरां पर, इसी नै राखो कसूती। ठीक सै तो मैं जाऊं। ठीक सै। अरे साने पुचा दूंगा घर कानी है। पुचा दिया के? बढ़िया। अरे पुचा दूंगा। कदी मौज चिंता करे। दोनों बाबू बेटा इतने बोले हैं, अगले नै बोलणा कोन थी। आ जाएंगे जी, सारे घर क्या तो मिल के जाएंगे, रोटी टुक्का खवा दे, ताऊ नै ठा ले जाओ और ताऊ वाला घर फाड़ ले जाओ। बता, रुपये भी ले जा और डांट मार के जाऊं न्यारा। म्हारा तो सब आओ, सब हो गया। बता, हैं? साबता गेर दिया मन्नै, न्यू कहा, सानी काट के गेर दिया करो, पेट भी भर जा। आई माँ, हाँ। के करण लाग रही है? मैं तन्नै घरा सारा टोया ही। बेटी, जमाए आंधी हो ली के, हाँ? सामरण लाग रही हूँ, और के करूँ? फिर ये सामरा सीटी तो वा भी कर सके है, महारानी बिठा रखी हो तन्नै सर पे, जरूरी है? ये आगे आगे काम करे है ना, जब तो उसनै बात आ रही है। ए भोली बेटी, सारा उस पे क्यों बनेगा? इतना काम करेगी, बीमार नहीं पड़ जाएगी? फिर हांडे जाएंगे डॉक्टर ठाए। ले मन्नै दे बुआरी सामने। इतना कितना का माँ, कि मैं न्यारे काम है के? मैं भी तो करया करती मेरा सांसरे। के होया, इब ना करती तै? ए बेटी, सारा का ब्योंता इतना थोड़ी नहीं होवा है, उस पे कोनी बना इतना काम। आई माँ, तू तो अच्छी, बड़ी मेर आई तन्ने तो बहू की, पहले सारा धंधा मेरे पै फुकवाया करती, जब तन्ने कदे नू ना कही अक मेरी बेटी नै घणा काम हो ज्यागा। वाह बर माँ, तू तो खूब। आए मंजू, किसे पै काम घणा बणै, किसे पै थोड़ा बणै, किसे पै अळगा बणै, किसे पै तोळा बणै, किसे की रीस नी होया करदी। उस पै कोनी बणदा बेटी, उसका भरोसा सारा काम छोड़ द्यांगे ना, तो रोटी कोनी पाकै। ठीक बर माँ, किसे पै थोड़ा बणै, किसे पै घणा, घर का भी ना करती वा। तेरी बेटी ना का गलाए रह है, 10 दिन हो लिए मन्नै आई नै, सांस कोनी आ रहा, पायां में और चीस लागण लागी जाए रहे की। जी तो इसा करै चली जाऊं। पर ना, तेरे जमाई की थोड़ी ड्यूटी गुड़गाम में की आ रही है, तड़ै मैं एकली घर नै रह के के करूंगी? अर नौकर चाकरां का तन्नै बेरा है, आजकल भरोसा कोई ना। तू किसी बात करै, तन्नै भेजै भी कौन है? तू कितने दिनां पाछै तो आई है, अर बिक जांगी, बिक जांगी, क्यों? इसा के हो गया? के ना? दूं तन्नै मैं। के ना होया? तेरी बहू मन्नै बासे वाली है, पाणी प्या री है, के होया तेरे धोरै ना कंदी तक में? तन्नै अर वा, रहण दे मंजू, जचदी कोनी, बात हजम नहीं हुई। तन्नै कोई किमे कह दे, तेरे सुभाव का भी मन्नै बेरा अर उसका सुभाव का भी मन्नै बेरा। कोई बात ना बर माँ, तन्नै अपणी जामी होई का तो भरोसा होए कोन्या। ए, भरोसा तो सै, our new कहूं बेटी, सब तै बड्डी बात तो या सै, काम चाहे थोड़ा हो चाहे घणा, घर में लड़ाई कोनी होंदी। लोगां का बहू है ना, सासुआं की चुंडली हाथ में राखै हैं, नणंद कोनी सुहांदी, तलाक हो जे हैं, घर का नाश हो जे बेटी, सौआं में तै एक सै। ठीक बसां हां। ठीक या कोन्या, ठीक तू सै, तू आगै आगै नौकरानियां की ढाळ हांडै है, ना काम करती, जब ठीक लागै, जब राले ना आंदे। औरां की सासू के काम कोनी करदी, मेरे चार हाथ लाग रहे हैं, हैं? ठीक सै बर माँ, तन्नै मानना कोनी ना, मत मानना। इब नू बता, महारानी चाल कै कित जा रही है? क्यां तै, घरां कोनी थी? घरां कित थी? ओ मेरे बाबू नू कह था बाजार में गई शॉपिंग शॉपिंग करण, तेरे खातर सूट साट ल्यावैगी। तो फिर गई होगी, के बड्डी बात है, जाया कोनी करै हैं बहू, मन्नै तो इतना ज्ञान कोनी। अर तू दे बेबे बिक आए माँ, पाछै आए करै। फेर नू बता, पहरणे मन्नै, बरतणे मन्नै, तो मेरे के टूट रहे थे, मैं अपनी जाके ले आंदी। तू इतना दुख ठा री, तू ले आइए, वा के तेरे सिमे सिमाए ले आवैगी, बदला ले आइए फेर बैरण। ठीक। तू क्यां नै खाई? मन्नै रोटी खाणी है, भूख लाग रही है, रोटी भी कोनी पोकै जा रही घर नै। ओ, शिकायत पै शिकायत, शिकायत पै, इतनी माड़ी कोनी जितनी तू कहण लाग रही है। मैं तेरी बहू नै किमे माड़ी ना कहंदी, पर माँ मन्नै रोटी खाणी है, दो रोटी दे दो। मन्नै नू ना बेरा थारा घी का बारा कड़ै धर रहा है, कड़ै लको रही है। तेरी भी भाभी लागै है। आ जा बीक, आ जा। ए, मैं यो सांभर कै आऊंगी। आप फूक लेगी वा। देखिए, के करूं इस छोरी का, यो नखरा नै गेर दिया। देखिए मंजू, कितना बढ़िया सूट सै, पूरे 1800 का आया है। देख, रंग रंग तन्नै पसंद तो आ जाएगा ना, देख तो ले एक बार। क्यां का सूट सै यो? अर के पसंद करके ले आई है तू? तू बता, मेरी माँ मर गई थी के, जो तेरी ये चौधर चाल लगी इस घर में? ना, चौधर की बात कोनी जीजी, माँ नू बोली बेबे, आजकल के सूटां का मन्नै तो बेरा कोनी, अर तू अपनी पसंद के ले आइए। देख, रेस्ट कलर यो आजकल चाल रहा है। तो अर यो देख, छापा का सूट, पहर के गर्मी में न्याल हो जाएगी। इन लोगों ने देखना ठीक सै ना, अर मेरे आगै ल्या भी मती ए। ले आई है सूट, चौधरण तू, कम तै कम मेरे तै तो पूछ लेंदी, मैं खुद भी जा सकूं थी बाजार में। अर तन्नै न्यारा जाणा है, ये सारा घर का काम है, कुण फूकेगा बेबे इसनै? किमे तो मैं करके गई थी जीजी, किमे मैं इब कर लूंगी। हाँ, फिर कर लेगी ना, कद करेगी? अर घणा चौधरीपणा आ रहा है तन्नै। ना ना जीजी, चौधरीपणा कोनी, मैं तो जद तै आई हूँ ना, तो घर बार तो माँ ही संभालती आई है। माँ कोनी संभालती, माँ का तो नाम ना है, घर बार जो संभाला है ना, मन्नै अच्छी ढाळ बेरा है, ठीक सै। कदे बेफालतू छो में क्यों आ रहे हो? मैंने गुनाह कर दिया के, आप खातर सूट ले आई हूँ मैं? तो फिर ले आई क्यों? फिर ना पसंद आ रहे तो के बात होगी, खुद ले आइयो जाके। क्यों रे, ये क्यां तै बगा रखे हैं? माँ, देख ले इसनै, नू कह है, जमा एक तिगनी नहीं दी और नू मारा बगा के नै, नू मारा बगा के, नू कह है, थोड़ा काम छोड़ के गई थी, यो भी ना बण्या तेरे तै। नू बता रहा, मैं तो आज चली जाऊंगी अपने सासरा, मन्नै इसी जरूरत कोनी भाई भाभी की। झूठ क्यों बोलण लाग रही है? मैंने नू थोड़ी ना कही थी, ये इल्जाम तो थाम ए लगाओ मेरे ऊपर। ना माँ, ऐसी कोई बात कोनी। मंजू, मन्नै तेरे तै या उम्मीद कोनी थी, मेरे घणी सी छोरी कोनी, ले दे के एक ए तो सै, हैं? अर तन्नै या भी कोनी सुहाई। ठीक सै माँ, झूठ भी मैं बोलूं, थारी बहू साची सै, अर मैं क्यां ना आऊंगी, चली जाऊंगी मैं। पां भी कोना टेकूं मैं इनका। मैं इसका मतलब तन्नै कुछ कहंदी कोनी, तो तू छोरी नै भी रुआगी, और सारी चीज बर्दाश्त हो जाएंगी, या बर्दाश्त कोनी हो, देख बहू मेरे तै। तो फिर माँ, मन्नै तो किमे कही ए कोनी जीजी थी। ना माँ, इसनै फालतू ऐसे पटकण लाग रहे हैं। मन्नै के कही आप तीनों तो बता। कोना कही किमे भी, कसूर मेरा है। या बात क्या तो मन्नै नू कही सी होंदी, भाज के ब्याह ना करवा, और भाज के चाल के अड़े तै। मंजू, तेरी इतनी हिम्मत है, तू घाट बांध को मेरी छोरी नै, मैं तो तन्नै माँ, तन्नै मेरी बात पे विश्वास कोनी के? मन्नै इसा कुछ कोनी कह्या जीजी ती, जो या रोण लाग रही है। मैं तो बस इसती समझाऊं थी। समझाण आली मैं बैठी हूँ, तन्नै कोई जरूरत कोनी। बहू है, बहू बण के रह ले, दादी बणन की कोशिश ना करे। कोई बात, मैं सोची कि मैं रहण दे, कोई फायदा कोनी, जा बेबे कर ले अपना काम। तो माँ। और मेरे तै बड़ैगा तो मैं कर लूंगी। क्यों कर लेगी? या करेगी। सुन गया? मैं अपने आप कर लूंगी। और आज तो कह दिया है, आज पाछे कुछ नहीं कह देगी, ठीक सै? ठीक सै। जितने मर्जी रहेगी ना, इतना कुछ नहीं कहना है। माँ रहण दे ना, आया था उसका, तेरे जमाई का फोन, और 10 एक दिन में आ लेगा वो गुड़गाम में तै, और फिर चली जाऊंगी मैं। तू किसी बात करे है, या न्यू सोचेगी डरदी गई, मैं लड़ी हूँ जद गई, इब तो 20 दिन और रहना है, मैं घालूं कोई नहीं, इब कह दिए बटेऊ ने। कोई बात ना माँ। और धमकाई होगी, आज तो कह दिया, इब पाछे सांस कोनी पाड़े, ठीक सै? रो ना, चल। और सूट ल्या दूं बढ़िया तेरे। मन्नै कोन्या चाहंदे। क्यों छोरी के गेल पड़ रही सै? मैं गेल पड़ रही हूँ छोरी के? छोरी मेरे गेल पड़ रही है, मन्नै नू बता दो, इस घर में रहण कोन देवै वा, उजड़ेगा, देख लिए, चीर उजाड़ के जागी। फिर तू ए समझ ले, जिब तन्नै इतनी स्याणी सै, समझदार सै, उजाड़ण आ रही है और उजाड़ेगी तो तू बसा ले। कितनी क नीची खेंचूं, कितनी क, नू तो बता दे मन्नै। इब तो बोलै ही ना कोनी, बाण की मेर आवैगी। देख। माँ मेरे सिर पर चढ़ जा, बाबू के आगे बात आवै तो बाबू मन्नै धमकाण लाग जाएगा कि बहू तन्नै मेरी छोरी की सुहाण कोनी। अरे इब थारे आगे बात आई है तो थम भी, किस के आगे रोऊं मैं, किसनै बताऊं? मुश्किल तै इसके गेल मन मिले थे, ठीक है ना, पड़वा दोबारा। मैं पहले देख के राजी कोन था, थोड़ी बोलचाल हुई है, ठीक है। अच्छा, मैं लोग तमाशा देखेंगे, एक छोरी नै मतलब राखण के मारे रोवे हैं। मन्नै नू बता दो, मैं थारे मन पड़वाऊं के? तू बड़ा ला रही मन्नै बे। तो उसने पड़वाए हैं सारे मन तो। बता, मैं कद सी थारे आगे बोली, कद सी ऊंची आवाज में बोली, कद थारा घर का धंधा कोन फूक्या मैंने? अरे ये सारे इल्जाम लगाण लाग रही है वा मेरे ऊपर। देख, आगी न थारा मारी, तेरा किम्मे कोनी कहियो, हैं? थारा घर, थारा घर, तेरा भी इतना ए घर सै जितना म्हारा सै। मेरा तो है ही कोनी, यो एहसास करवा दिया थारी बाण ने मेरे ती। मैं नू कहूँ। सब किम्मे उसका है और थारा है, मेरा किम्मे कोनी इस घर में। ना सींग माटी ठावै तू, ठीक है, टेम काट ले अपना, और मन्नै भी काट लेण दे। टेम ए काटणा रह रहा है, और के रह गया मेरी जिंदगी में ही? और इसकी हरकत मैं कद ती सहूंगी, नू बता दो। घणे दिन में आई है ना थारी बाण, तो जिस वजह तै थारी आंखां पे पट्टी पड़ रही है, और मैं नू कहूँ स्याणा, इस पट्टी नै टेम तै पहले तार ले, ना तो देख लिए फिर। इतनी समझाण नै रहण दे, अर के धमकी दे है, फेर देख लिए, के करेगी तू, हैं? कोर्ट में ले जाए खड़ा करेगी के मन्नै? बस तेरी जबान तै या बात सुणनी बाकी रह रही थी। इतनी गिरी हुई सोच कोनी मेरी कि मैं थारे कोर्ट कचहरी के चक्कर कटवाऊंगी। इसे संस्कार कोन दे राखे मेरे माँ बाप ने। बस मैं तो थोड़ी मोटी बात होवे घर नै बताऊं सूं, आज थोड़ी मोटी है तो तड़कै ज्यादा भी होंगी, फिर ना थमनै तो किसी ने समझणा है कोनी। सारी बुराई बहू के पल्लै बांध दे हैं लोग। पहले नू देख्या करो, गलती किसकी होवे है, छोरी की कि बहू की? डट जा तू इसी संस्कारी, तेरे तो आजकल प्रवचन ए बहुत लांबे चालण लाग गए। कैंची ढाल जबान चाल, डटदी ए कोनी, किमे घणी नहीं हवा खा रही है। मैं तो किते ना हवा खा रही, मेरे तो धरती पे पैटी करे थे, अर इब भी धरती पे चालूं हूँ। ये पर तो है ना थारी बाण के लाग रहे हैं, पहले भी लाग रहे थे, इब भी, उसके पर कोई काटणिया कोन पाया है। मेरे होते कुण काटै बाण के पर? तू जो चाहवै ना, तेरी वा चाल कामयाब कोनी हो इस घर में। चाल तो तेरी बेबे की कामयाब हो रही है, ये चाल चलण ना, ये मन्नै ना आंदी। मैं तो ठीक ढंग तै चालू हूँ और आगे भी ठीक ढंग तै रहूंगी। मैं थोड़ी मोटी समझाऊं थी आपने। रहण दे, समझाण दे। तले पड़ ले, काम कर ले। मैं सारा काम कर आई, ये चुगली चाटी आज पाछै ना करिए मेरे आगे। चुगली चाटी कोनी करदी स्याणा, मैं फेर बताऊं, थमने जीणा हराम कर राख्या है उसने मेरा। सब क्याहें में तो नुक्स काढे जावे, तन्ने यो कोन करया, तन्ने वो कोन करया। सूट ल्याके दिए तो वे फेंक फेंक मारे। तेरी माँ आगे के बोली कि इसने फेंक के मारेगी, तन्ने एक तिगनी भी कोन देऊं। नू बता मैं क्यों कोनी देऊं? अच्छी उसकी आवभगत करण लाग रही है, एक नणद है मेरे के, 70 नणद थोड़ी है। तन्ने फिर चौधरण बनना जरूरी था, क्यों ल्यावै थी? माँ ने खुद भेजी थी, नू बोली बाजार पीसे दे और अगली ने पीसे लेके लिया और आप है। भेजी थी माँ ने खुद ने। ठीक सै, आज के बाद में मैं तो किमे करदी ए कोनी। तेरे तो और को दुआ दुआ ल्यावै तो ना, तू इब घर की चौधरण होगी, तू ल्याओगी थान पड़वा के ने। उसने सुनीता ने नई दुकान खोली थी पार्लर के सूटां की, नू बोली उसके तै ले आई थी, तो मंजू ने बेरा कोन था उसकी दुकान का, जद चली गई थी। ये सुनीता इसी है, वा सुनीता सै। पड़ ले तले ने। मैं नू कहूँ था, ये घर में काम हो रहे ना, ये तू संभाल ले, टेम रहते संभाल ले, ठीक रहेगी, ढूंढ उजड़ जाएगा। तो के करूं, हैं? उस दिन की या मंजू आई बेरा तो मंजू। अरे मंजू, कित झोला ठा री बेटी? बाबू, मैं तो म्हारे घर जाऊं, मेरा तो जीना हराम हो गया इस घर में। काम करते सुहांदे भी उलाहने। देख ले। खटपट पहले होया करती माँ, सुई तक का भी खुड़का कोन था। फिर बाबू, मेरी माँ के या बात समझ में कोनी आवे। जितनी बार भी मंजू की गलती गिणवाओ ना, उल्टा मेरे ती दोष दे दे हैं। नू बता बाबू, कितने दिन रहूंगी मैं घुट घुट के? आई मंजू की के गलती है? ननद सै, भाभी ने कह दिया करे, घाट तू भी कोनी मंजू। सर, बोल ले। सारी गलती मेरी तो है, मैं चल जाएंगे म्हारे घर, रह लियो थाम। हाँ, मैं चले जाना, बात क्या की है? मंजू। चली जा। बाबू, इसकी किमे गलती ना दिखी थमने? एक बताऊं, गलती बतेरी देख ली है। अरे, दिखा था बोर्ड, एक मारूंगा, सांस कोनी आओगा। भाभी सै तेरी नात ने, और तेरे तै बड्डी सै। अच्छा। समझ गई? छोरी की गलती दिखै तन्नै, बहू की गलती कोन दिखी? चल, छोटा कह दे ना, बड्डा कह दे छोटे ताई, छोटे ने भी समझना चाहिए। आई समझ में? मंजू। और इब तो पहली या मंजू नहीं आई थी, कदे केड़ी का खुड़का हो रहा है। जब मंजू आज जिस दिन आई ना, उस दिन तक घर में हाँ, सारे राजी थे, कट रही थी रांद, गलती कर दी, तन्नै नहीं आणा था कोई, हैं? तू चुप हो जा। पहले भी तेरे लाड़ प्यार बिगाड़ी थी या, तन्नै एक नहीं सुनी, हमने बर्दाश्त करी थी, लव मैरिज करी, और असली कहानी का तो बाबू तन्नै बेरा ए कोनी। क्यों? मैं तो घर आली धमकाऊं, तेरा इसे मारूंगा। उसका फोन आया है अमित का, ठीक है, उसकी इसकी नूर है, इसा बेकार आदमी सै तो, थम के सपने ले रहे हो? हाँ? सारा भेद काढ लिया। हाँ मंजू, के कहण लाग रहा है इसे? हाँ, मैं घर पूछता पूछता अगला। हाय, और तू न्यू कहती बाबू, वो तो नौकरी लाग रहा है, खत नीचे पा कॉन्ट्रैक्ट दे, मैं तो सुख पाऊं हूँ। बाबू। इतनी झूठ है, हैं? देख बाप ने, तू देख। और तू तो बोली बोली बाबू, घर में कलेश भी करवा। देख, टोया सै इसने यो बींद, जणू टीबी का मरीज है, तन्नै अपने घर के तसल्ली कोन थी के? ढंग के जना रिश्ता पुकार, अच्छा खांदा पींदा घर में, ठीक करोड़पति आदमी का रिश्ता देख रखा छोरी तेरी खातर, जब हमारी एक नहीं छोड़ी, हमारी नाक पे बात करके चली गई, और फिर भी आए बस हमने एक्सेप्ट कर ली, और फिर इतना मारे में पैंट तुवाड़े करे, मैं अरे इसे इतनी ऊंची बोलने की कोई जरूरत नहीं। अरे इसने ना रोके, सही कहा है, या उसका फायदा उठाने लग रही है, जो हमने इसकी गलती माफ कर दी। बाबू। हैं? मैं एक व्यक्ति का प्यार में पड़ गया। बाबू। इसने क्या सोची? जब तो ये घणी बड़ी बड़ी बात कर रहा था, मैं इसकी क्या भी सुन लो, इनको कराया। के करे उड़े धोखेबाज आदमी बड़ी बड़ी बात करके भगा के ले जा रहा, छोरी तू समझा कोनी के, रोज अखबार में देखा लाग रे। फिर कोई बात कोनी, वो आई, गलती होगी। जिस भी तन्नै अपने बापू आगे झूठ बोली ने, और गई जिद भी झूठ बोल के गई थी। बाबू, मेरे नो थी, बाबू राख कोनी मना, चाहे तो बड़ी बड़ी बात करी थी तेरा आगे। अब छोरी, भूखे की नहीं बाव, झूठे की नहीं बाव उड़्या करे, भूखे की बाव उड़्या करे। इस बात ने पल्ले गांठ बांध ले। और मेरी बात सुन ले, इबी ते तो मौका सै, इस समय किन दे दे तलाक, ठीक है? अच्छा, बात है। धक्के, इबी तेरा घर पर ढंग का घर देख के ब्याह कर देंगे हम। नो क्या कोई गुड्डा गुड़िया का खेल है के? पहले ब्याह कर लिया, एक तलाक दे दो, कोई मतलब है यो? छोरे ने समझाने की बजाय बिगाड़न लाग रहे हो। इसकी तो देख ले, सीख ले तेरी भाभी तै। अरे के कहने लाग रहा है, वो आया, उसकी भी सुन लो। घर में दुश्मन आ जाए, उसकी भी बात सुनी जाया करे। चाह ना पानी ने एकड़ा सुना थे। प्रथा फूक रखे इसकी घर, सुन ले इसकी भी बेचारी। के करना अड़े? जी, मैं मानू हूँ, मैंने बहुत बड़ी गलती कर दी, लेकिन मन्नै इस चीज की समझ भी कोन थी। क्यों, मेरे माँ बाबू तो थे कोनी, मन्नै नादानपण में यो इतना बड़ा लव मैरिज वाला फैसला उठा लिया। अगर मेरे माँ बाबू होंदे तो आज मैं इतना बड़ा फैसला कोन ठाऊं और थारी सलाह मानदी तो ये ब्याह करूं। बाबू, बटेऊ ने गलती मान ली, और इसतै बड़ा के होगा? माफ कर दो और छोरे ने घाल दो राजी। ना बाबू, मैं कोन्या जाऊं इस गेल्या। हाँ। इनके नहाण ना, खाण ना, किमे भी कोन्या इनके। जब तो बड़ी दौलत दिखा थी तने, हैं? इन्हें बताई थी मेरे ती। मेरी लाडो, तेरा आगा हाथ जोड़ू सूं बेटी। बाबू, आप कोई रोक लड़ाई कोन्या। आज उस खुट्टे बांध, आज उस खुट्टे। जो बंध गए सो मोती। मंजू, चाल अपने घरां चालांगे। ये मन्ने नौकरी भी मिल गई और बढ़िया घर भी ले लिया। झूठ तो नहीं बोल रहा फिर? ना, झूठ कौन बोलता मंजू, ये अपना सारी चीजां की मौज। खा मेरी कसम। तेरी कसम ले। मारना चाह दो मन्ने। पागल है के? झूठ क्यां ने बोले था बेटी, यकीन करया कर तू, किसे पे भी यकीन कोनी करती। यकीन करूंगी। और बाबू, मैं ना आऊंगा, जब मेरे आए तो लड़ाई माचे है तो। ना। तेरे आड़ कनी आवे ने बेटी की तरिया, ठीक सै? और भाई भाभी और माँ बाप हमने सच्चे दिल तै माने तो आजिए, नहीं तेरा खातर इस घर के दरवाजे बंद सै। के कहण लाग रहा है? कर रही है मंजू, गलती ने गलती नहीं मान रही। माफ कर दे भाभी, मेरे तो हुई है गलती, मैं मानू हूँ। माँ, इसकी कोई गलती ना होया करती, हमेशा माँ अपने धोरे तो बात बना बना के आया करती, इन्हें कदे मेरे ते ऊंची आवाज में बात इसने तेरे मारे कोनी? ना माँ, बाकी मन्ने इस पे हाथ उठा दिया था। देख लिया, विश्वास है तेरा लाड। देख लिया ने, आंधी फेर उतना भरोसा करगी। अरे मैंने कही थी तेरे ते, लुगाई इतना भरोसा मत करे छोरी पे। किमे नी, फिर इब तो कर दो माफ, सारी गलती माफी मांगण लाग रही, आगे तो किमे गलती कोनी करेगी। अरे भरोसा बेटी टूटोड़ा है ना, जुड़या नहीं करता।